નમસ્કાર મિત્રો પેરના ન્યૂઝમાં આપનું સ્વાગત છે આજ રોજ નાગરોળ ખાતે મુસ્લિમ સમાજ આતંકવાદી હુમલાનો વિરોધ નોંધાવ્યો જમ્મુ કાશ્મીરના પહેલગામ ખાતે થયેલ આતંકવાદી હુમલામાં વિરોધમાં મુસ્લિમ સમાજે કાળી પટ્ટી બાંધી વિરોધ નોંધાવ્યો વિવિધ મસ્જિદમાં નમાજીઓએ આતંકવાદી કૃત્યની નિંદા કરી ગુજરાત સમગ્ર મુસ્લિમ સમાજના નેતાઓએ ઉલમાઓની અપીલને પગલે માગરોળ બેહિટુલમાલ ફંડના નેજા હેઠળ મુસ્લિમ બિરાદરોએ જુમાણી નમાજી દરમિયાન માગરોળની જામા મસ્જિદ સહિત તમામ મસ્જિદમાં કાળી પટ્ટી બાંધી નિર્દોષ લોકોના મોતના મામલામાં વખોડી વ્યક્ત કર્યો હતો જ્યારે જમ્મુ કાશ્મીર પહેલગામ ખાતે થયેલ આતંકવાદી હુમલામાં ત્રેવીસ જેટલા નિર્દોષીની હત્યાને લઈને માગરોળ મુસ્લિમ સમાજના પણ રોષ જોવા મળેલ છે આ કાયરતા ભર્યુકૃત્ય કોઈપણ ધર્મ સાથે ના જોડવો જોઈએ આ કૃત્ય કરનાર કોઈ પણ હોય કડકમાં કડક સજા થવી જોઈએ તેવી માંગ કરી હતી રિપોર્ટ જીતુ પરમાર માગરોડ તમને અમારો સમાચાર પસંદ આવ્યા હોય તો લાઈક શેર Bell icon કોમેન્ટ અને સબ્સ્ક્રાઇબ કરો કે ભારત કે જમ્મુ કાશ્મીર કે પહલગામ મેં ઇંતિહા કાતિલનાન ઓર બરબરીય બરા જુલમ તસદ્દુદ ઓર જારિહિયત કે ઇંતિહા કર દી કે નિર્દોષ જાયરીન કા કતલ આમ હુઆ जिसमें तीस के करीब इंसानों की जाने गई आज मुबारक के दिन में हम यहाँ से मस्जिद से ऐलान करते हैं कि ये जुल्म है ये इंतहाई खतरनाक दर्जे का आतंकवाद है किसी भी तरह काबिल कबूल नहीं है और हम सब मिलकर कड़े से कड़े शब्दों के अंदर उसकी निंदा करते हैं और हम इस बात का अहद करते हैं कि भारत की धरती पर अमनोमान और इंसाफ को कायम रखेंगे हम मजलूमों के साथ हैं जिन जिन हज़रत के परिजनों ने जाने घुमाई हैं हम इस वक्त उन मजलूमों के साथ हैं जो आतंकवादी टेररिज्म हमला हुआ है ये सैह के ऊपर टूरिस्ट के ऊपर हमला हुआ है काबिले माफी जुर्म है हम हुकूमत से ये मुतालबा करते हैं कि 2016 के अंदर भी उरी के अंदर अटैक हुआ था तकरीबन 17 के करीब हमारे जवान शहीद हुए थे फिर 2019 के अंदर पुलवामा के अंदर अटैक हुआ सिंतेर के करीब हमारे जवान शहीद हुए उनकी भी तहकीकात की जाए उनके पीछे कौन सी अनासर फरमा है कौन सी ताकतें उनके पीछे हैं उसको भी बेनकाब किया जाए मौजूदा जो हमला हुआ है वो देश के ऊपर हमला हुआ है देश की आत्मा के ऊपर हमला हुआ है हिंदुस्तान का हर बाशिंदा हर मजहब के मानने वाला मुसलमान सिख ईसाई जैन जितनी बिरादरी है सबसे गुजारिश है के आपस के अंदर इतिहाद कायम रखे मौजूदा वक्त का तकाजा यह है कि आपस के अंदर मिलजुल कर बाहरी ताकतें और देश के दुश्मनों का मुकाबला किया जाए पुर अमन रहेंगे तो बाहर के देश के हमला आवर से मुकाबला करना आसान होगा इसीलिए देश के हर बाशिंदों से मेरी ये गुजारिश है जामा मस्जिद मांगरोल जिला जूनागढ़ गुजरात से के पुरान रहें फौज के साथ ताउन करें फौज के साथ रहें और दूसरी मेरी ये हमदर्दाना संवेदना है उन लोगों के लिए जिन्होंने अपने प्यारे लवाहाकिन को खोया है जो हमला हुआ है उसके अंदर जितने अभी हस्पताल के अंदर है जैसे मुफ्ती साहब ने कहा जल्द अज जल्द वो सिहतियाब हो जाए पूरी संवेदना हमदर्दियाँ हमारे उनके घर वालों के साथ है पूरी मांगरोल की आवाम देश का मुसलमान इस आतंकवादी और टेररिज्म हमले का सख्त अल्फाज के अंदर मजम्मत करता है और देश के अंदर अमन रहो देश का भला हो ये सब हम दुआ करते हैं